पुआलो छती गोइटा आनिछे पुआलो छती पाकेल बाहलिर जलू घिबला मुई हुजे ठेलको मुड़िया से चासी हेले मुई बेपारी गो आनिछे पुआलो छती आनिछे पुआलो छती पाए नेले 100 टका आधा किलो 150 टका केजे नेले देबू 250 गो खावरी बाला आनिछे ठेलको मुड़िया छती वाला आनिछे पुआल छती मुई ठेलको मुड़िया पाए नेले 100 टका आधा किलो 150 टका केजे नेले देमी मुई 250 टका गो आनिछे पुआलो छती वाला नाम मोर सन्तोष ठेलक मुंडारे घर कला बर्ण 4 फुट 3 इंच मोर गो आनिछे पुआलो छती नेगो छती अनगो छती नेगो छती